इंशाअल्लाह ताला दरबार दादा मोहम्मद सदीक का व्यू कराने ते बहुत ही प्यारा खूबसूरत दरबार है साढ़े लालियां दे विच। मैं पहुंच के कराना। हाँ भी सजनों मित्रों ते असी पहुंच आए हैं दरबार दादा मोहम्मद सदीक ते दरबार दादा मोहम्मद सदीक ते पहुंच के इंटर होने ते मैं भाई होना सारा व्यू करवाना। فجرا جئت بعد العسر يسرا ربنا أعلاك قدرا يا إمام الأنبياء أنت في الوجدان حي أنت للعينين ضي أنت عند الحوض ري أنت هاد وصفي يا حبيبي يا محمد يا نبي سلام